महाराज को, आपुले आपण करावे सोडवण। सोडवण। वा, वा। हमारो प्रश्न हम छोडेवाळा छा, असो काही भाग छेनी। म काही खूप मोठो महाराज छो। वा। लिंगापुरेर मार से नातेवाईक छ। हा म्हणे। मारो तांडो छ। वा। म आतेरो बॉस छु, हा। आतेरो वाघ छु, वा। असो काही भाग छेनी। पण घेवाण देवाण जर काही वित तो लिंगापुरे मजा आवच। हा म्हणे। ये गामेर भूमिका जास्त। हा, मजा लय सरी। अब सुरुवात कररे छा आपण सेवा भाया कंती। वा, वा। केर कंती? सेवा भाया कनेती। अब सेवालाल महाराज। हाव। महाराज को 11 वर्षेर माई तयारी कीदो। हा, बाबे लकडी हातेम लीदो। पण सेवालाल महाराज ढोरच चरायो का दुसरो काही कार्य कीदो? अब को बापू, आप कळच आते तिया। सेवेताणी ध्यान देताणी प्रश्नेप ध्यान रखाडो। हा। सेवा भाया, वा, ढोरच जर काही चरायो होतो। हा वा। आवडा कार्य कु घर। ढोर चरायतीस। ढोर चरायतीस सेवा भाया। वा। ढोर चरायो कतरा दन। हा वा। सेवा भाया बचो कतरा दन। वा। कतरा वर्ष, कतरा मीना, कतरा दन। बचो। उ कतरा दन बचो न ओर माई काई काई कार्य कीदो। वा। ई मुद्दो आपणेन पहिले देखणो लागिये। जरूर। सेवा भाया ढोर चरायरो काम कीदो कोनी। हा ने। सेवा भाया ढोर चरायर। ढोर चरायर काम कोनी कीदो। वा। सेवा भाया, वा, सुरवीर। हा ने। सेवा भाया सुरवीर वेतो। क्रांतिकारी र। वा, वा। सेवा भाया, हा, ढोरच काई चराव तो क्रांतिकारी कु बणेवाळ र? हा ने। बादशाहती कु लढेवाळ र? वा, वा। मोठे मोठे कार्य कु करेवाळ र? हा। पण हमारो सेवा भाया ढोर चरायर काम कीदो कोनी। जरूर। हमारो सेवा भाया गरीब कोनी। वा। सेवा भाया राजा र। हा म्हणे। राजा भोजेर छबा कोवा बल्या। हा। राजा भोजेर छबा। वा, वा। तारीख चावत तारीख। हा। राजा भोजेर छबा। वा। इसवी सन चारेम को। चारेम को। हा। महाराजेन कूचू, आजी वाच तू डबल। डबल वाचला। हा। राजा भोजेर छबा। हा। ओर तारीख क मना। वा, वा। ओर वर्ष क। हा। सेवा भाया कतरा दन, कतरा दन बचो जुकुण क। वा, वा। सेवा भाया, हा, ढोरच कोनी चरायो। चरायो कोनी। महत्वेर पॉइंट छ। बंजारा समाजेर संस्कृती वात लेगो। हा। महाराज गीत बोलो। बोलो, बोलो। सातणो पीढ़ी बिलोणेरी वेलाए, सातणो। हा। पण ई गीत बोली कना छोरी? कना बोली? ई गीत, हा, छोरी बोली कना? कना? सातणो पिढिया पिलोरेरी वेले। एकी वेरीरो पाणी लाया ए। सातणो। सातणो एकी लुंगेन दोई खाया ए। सातणो। सातणो। वा। एकी धोतीन दोई धोया ए। वा, वा। सातणो। वा। काळ पडिये तो भम जाया ए। वा। सातणो। हा। सुखी रिये तो मल जाया क लागो। हकीकत काई र? हा म्हणे। यारो अर्थ काई? ई समय कतेरो र? वा। ई गीत हानु कु आयो? हा वा। आजी का? अब कच। एरो खोल अभ्यास आय, तो वन कच मुकाबला। बकम जिरकरी बाई गेला। ई छोरा वंगारच काही नी काही, मन मालम छ। हा। हावा। करो था मुकाबला। अरे। सेवा भाया आयो कतेती। सेवा भाया बचो कतरा दन। काई कार्य कीदो। उ काई कार्य कीदो। काई गावडी चरायो। हावा। का बळद चरायो। हावा। का केंडा चरायो। हावा। अब ती दोई महाराज को तम। भजन कसो वेरोज राजू? कसो? चढ उतार मा छोडी आई अब धू धू धू। चढ उतार मा छोडी आई अब धू धू धू। हो तेरी लाली वड गई अब धू धू धू। हो तेरी लाली वड गई। हो, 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 हो। अब सारी धू धू जी वेरोच अब। सासुदी बोली लड़ी आई अब धू धू धू। अब वटारे छोरिया आ गई है अब धू धू। ए, अब रातभर धू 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 ज वेवाळो छ। चढ उतार म छोडी आई है। अब धू धू धू। कळो उत्तर? कोनी कळो। जागेप छोडो। हा। चढ उतार म्हणजे? वा। चढ म्हणजे? हा। जवानी। पण साधु संत लखे। हा। अगली छोर, पिछली छोर। बीच में की झक्काझोल। अरे झक्काझोले में जो अनमोल। वाह। नी तो तारो डब्बो गोल। हा। आज रात भरे वच काय को गोल। अच्छा। मुद्दा पकडो, मुद्दा। वा, वा। काई को? हा रे। चढ उतार म्हणजे, चढ म्हणजे जवानी। हा। उतार म्हणजे बुढापणो। हा। अब धू धू धू। अब धू धू धू। हनु भजन वेरोच कू कू कू। वा। अब कळच कोच। कोनी काई? हा। अरे हमारो इतिहास जर तोन वतायेर विय तो। हा तो। बुडेती वता। हा रे। अरे ये बंजारों की बात मत पूछो जी। हाँ। ये गोर माटी की बात मत पूछो जी। वाह, वाह। हम आपरे अन्याय विदो जुमो बात वता। हा रे। अन्याय किदो कोण? खोदतोला बुडेती। धुरियाती पात कोनी पकडे, हा। धुरियाती पात कोनी पकडे। हा। अबे सिंडा तोडे तम बुडेती कोनी वकडे। हा। बुडेती वकडेवाळो खानदानी लागच। हा। जन बुडेती उकडच वो। छातामा ठोक मारा, छाता फोडलीस। ताकत हमार शान से। तू कर को तो हमार शरीर का डूब जाए। ए छोरा वंगारच दस भिया काही ना काही। हा, आणि ताकद हमार शान से बापू। हा बा। तू शिकत होता चार घरे। कारण इतिहासेप महाराज भजन बोलो, हा। म बी इतिहासेप जाऊ छु। हा। तुम्हारी हवेली वाळो रे नायकरा, धोळी धोळी गावडी। ए, ए। ए, हे। गावडी वा। हाव, ए लाईने बाजो भेजो। हाव। ए भेजो। ए, तू सरळ रेजो। आता, आता बघो। आता, आता बघो। कोई बाटी से को आपसे का होत? हा। ई गामच वोसो। सेके सरी को। हावा। हा रे। लिंगापुरेर तारीख आई। आई म्हणजे महाराज एक छाती धडकोच करायचं। नरेंद्र, म आवनी रे, म आवनी, रातभर लोक कटवा काढायचे। हा रे, हवे। रपिया, रपिया फेडा। रपिया सिला प्रकारे। पण बाकी गाम केणो। हा, एक नंबर गाम। भिया। कतरी जरी आहे तो। 23 वर्ष वेगे म भजन कररो छे ना। हा रे। 23 वर्ष। वेगे, वेगे। पण असो गाम देखो कोनी। हा, हा। हावा। कतरी जरी आव, कितरी पिढी आली बेसस। असो गाम भारतेम पहिलोच। एकच काही झारो पाणी आवगो तो मार गामेर लोक कतराई महाराज आचे आय दा, हो। आबार गाव तो घरार बाहेर निकळे नाही। हा बा। तर मार सामू फुल घेऊन चल गे तरी पिढी आले ना आवलो। कारण, हा रे। तुम्हारी हवेली वाळो रे ना, थोडी थोडी गावडी वा। ए, ए। हा, हा। गावडी वा। सांभळो गोरमाटी हमारो इतिहास, तमारो इतिहास। ए, हे, ए, कुण किदो भिया गोरमाटीरो नास, तमारो नास। कुण लगायो मुंडेन काळो रे ना। ए, हे, गोरी गावडी वा। तुम्हारी हवेली वाळो रे। ए, गावडी। आओ, सांभळो गोरमाटी हमारो इतिहास। हमारो इतिहास कोनी, तमारो इतिहास। जरूर। कुण किदो गोरमाटीरो? कुण किदो नास, कुण किदो नास? तार कुण लगाय मुंडेन काळो? काळो रे नायका, धोळी धोळी गावडी वाळो। ए या, मारी याडी प्रिया प्रश्न छ। ए मारी माता भेने प्रश्न छ। महाराज प्रश्न नाकरो छ, बंजारा समाजेर संस्कृती वतारो छ। म सुद्धा संस्कृती वताय वाळो छु या। तमारो वाया विदो। मारी काकीचो, भेनचो, दादीचो, मामीचो, नानीचो। तमारो वाया विदो, तमारे याडी बापेरे आंगणे हुंडाक तम ऊंचो हात करन हवेली का नाकी? हानू केनी वो। हवेली। हवेली अर्थ काई? हवेली का किदी? तम हवेली का नाकी? निवासी। हवेली का किदी? हाना मालम छे। गरेर वार कोनी काढे। नी आई। आधा किलो जर वजनी लाय तो चार किलो आटो कर लागणार कोणा। मुठी भर, ओ मार मामी केरी। हा, बापू। हा। उसो मालम छे। हा बा। हवेली का किदी या? ई ऊंचो हात करन हवेली का नाकी? हा बा। अरे हवेली अर्थ काई? आज ई इतिहास वेवाळो छ महाराजेर, महाराज तास काढो छ बंजारा समाजेर। तास। संस्कृती है नरेंद्र, तुम्हारी हवेली वाळो रे। ए, गोरी गाडी हा, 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 हा। हा, हा। हमार गोरमाटी माडी मारे दे रे, हवेली मारे दे दे। ए, न्यायाधीशेरी वात करा दे दे, न्यायाधीश वे दे दे। वन गुण लगायो काळो रे। हा, हा। तुम्हारी हवेली वाळो रे। हे, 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 हे। हाव। अत्री चायार तर लपावगी। हा। गावडी वाळो। हा, वा। वा। हमार जमानेम जन महाराज को। हा, बरे। साखी साख्तर विदे। विदे, विदे। काई विदे? साखी साख्तर। साखी साख्तर विदे। वा। पण साखी साख्तर काई प्रश्न नाके काई वो। हा, हा। जागे उत्तर दिने। जागे। छोरा कटक मगी आसो डागळो गोरी राखे खेत। हा। मुट्ठी को हुलडा दे दे छोरी, तारो घणो पाकी है खेत। खेत कला। जन छोरी जागे की। हा बरे। काचो हुलडा कचकच लागे, नक लागे गिर जाए। वा। मारो घर को पति न खाए तो पर घर कसेन जाए, येन कच प्रश्न आणि उत्तर। उत्तर। जागे पाणी चढाई हमारी छोरी, हा। हमारी बाई पोरी, हा। हमारी मामी नानी, हा। आजी इतिहास आबरी दो कोनी भिया। छेनी, छेनी। महाराज आचो तास काढो तो तुम्हारी हवेली वाळो रे। हा, हा। वा, वा। ए, हे। हमार गोरमाटी माडी मरे दे दे, माडी मरे दे दे। न्यायाधीशेरी वाते करा दे दे, न्यायाधीश वे दे दे। येर कोण लगायो काळो रे। हा, हा। हा, हा। ए, हे। आओ। राठोडेर छोरा, चव्हाणेर छोरी। वा। राठोडेर छोरा। चव्हाणेर छोरी। चव्हाणेर छोरा, राठोडेर छोरी। वा। तम काई किदे? सगाई। सगाई। हा। पण हम सगाई करना के कानसळोई। वा। कानसळोई म्हणजे काई? को? आपण आटो घालून। कानेम आटो। हा। कोज वेरो था मारो। हा। कुकडीना पिला बसा, इंडा बसारे। बसारे। 20-22 इंडा बसारे। बसारे। कुकडी पिला काढना की। काढना की 20 पिला। हवा। पण कुकडीन काई वाटे लगो या, या। या जुगामा आपले ताळी एकलीज रुक लागो। हा। अब अतरा बलो डार देखन कुकडी केलेगी या, म काई वेतीन काई वेगी कॉक। कॉक। म काई वेतीन काई वेगी कॉक। हा। अमिनी केरी आ। हा। कुकडी केरी कॉक। कॉक। हवा। मारे कुकडी केरी कॉक। म काई वेती। काई वेगी। अन कॉक लागो। हा। वांग कॉक कॉक कररी। वा। लारती नोळ्या ताणी एक पिला झल्लेगो। झल्लेगो। तरी कुकुड केरी। हा। म काई वेतीन काई वेगी कॉक। कॉक। आजी आयो कागला। आजी आयो कागला। वटालेगो। एक पिला वटालेगो। हा। आजी कुकडी केरी म काई वेतीन काई वेगी कॉक। कॉक। आई मिनी। हा। दितीने के होई झपट मार लेगी। हा बोले। तरी कुकडी केरी याडी आई म काई वेतीन काई वेगी कॉक। हा। सारी डार खाली वेगो तरी कुकडी कॉक कॉकच करते इंड। हा रे। म्हणजे आपण कतराक दन कॉक कॉक करेवाळा छा। हा। इतिहास जर काई देखेर विये तो। वा, वा। इतिहास जर देखेर विये तो। हा, वा। कॉक कॉक करेती जमेवाळो छेनी। छेनी, छेनी। वो वातेन खोदन काढणू लागिय। वा। सातणो पीढी पिलोणेरी वेले। हा रे। सातणो। हा। पीढी या पिलोणेरी वेले। हा बा। नाको हिंजोड़ा ड्राइवर हिंजो बता। तुल महाराज। समय ऊ छ। हा। विषय वोवडी चलोगो छ। चलेगो। मुद्दा वोवडी मंडो छ। वा, वा। नतर म मुद्दो तो पहिले सद्गुरु कंती शुरुआत कीदो तो। हा रे। हा। मारो पाच तत्वेरो ई वीणा, वाजेनी सद्गुरु बिना। वा। पछ ई कुण वजायो? हा रे। एन बोलरोच कुण? हा। एन चलारोच कुण? वा। एन खरारोच कुण? हा। एन परारोच कुण? वा। ई वाटचाल आंगर वेती। सेवा तर उत्तर कसं आपलं? पण वातेन चली बेसगी। हा। हा, वात समाज चलीगी। वेगळी, वेगळी। पण समाजे सामू चालू छु। तुम्हारी हवेली वाळो रे। ए। तुम्हारी हवेली। हा, हा। हमारी काकी दादी माडी मा वेती ती। धरू कामा झोका खाती ती। ई कोर लगायो कोण काळो रे। हा, हा। हे, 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 हे। हे, आओ, करण मारो दादा लेंगी बोलो नरेंद्र। हा। ऊंची नीची ये हवेली रो बेसण गोरिया। हो, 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 हो। तालेम बोलते। ऊंची नीची ये हवेली रो बेसण गोरिया। ऊंची नीची ये हवेली रो बेसण। बेसण। हमारो ऊंचो ऊंचो बेसणो र। हम न्यायाधीश वेते। वाह। हम न्यायाधीश। न्यायाधीश वेते। वाह। अरे हम ये देशे राजा रा। राजा वेते। महाराजा वेते। हा बा। पण आपणेन काळो लगायो कोण? कोण? तेरो पत्तो लगावो लागिये। काळो लगायो कोण? हा, कोण लगायो? हा बा। भारी आचे वेते बेनार भाई भाई, बेनार भाई भाई। ए, भाई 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 फूट पाडो। मोगल शाही, मोगल शाही। मारो समाज बेटो भोळो रे। हा, हा। तुम्हारी हवेली। हे, हे। आओ, अरे तमारो इतिहास वता जाऊ म। सगाई किदे गोळ खादे कसेरो डर? हाव। सगाई किदे गोळ खादे तमनेन कसेरो डर? वाह। वेतडू रांग छोरी तम दुसरेर घर का मेले? नी नरेंद्र। वेतडू सीमे प आवगो। आवगो। वेतडू लिंगापुरेर सीमे प आवगो। हा। ए छोरियो। हा। ए छोरियो। हा। वेतडू आवगो दुसरेर घर। जाओ। अरे तम सगाई किदे, हा। गोळ खादे, खादे। हुंडो दिने, हा। ओ वेतडून काई केरे, डीजे लेन आयेस। आयेस। डीजे। दारूर बॉक्स लेन आयेस। आयेस। नाचतो कुसतो आयेस। आयेस। फटाका तडा तडा भडा भड फटाका फोडतो आयेस। आयेस। पण तमनेन डर कसेरो? दुसरेर घर छोरी मेले। सगाई किदे गोळ खादे कसेरो डर? हा रे। कसेरो डर? ए छोरा। वेतडू रांग छोरी दुसरेर घर। वा। का मेलो नरेंद्र? बोकाशी, बोकाशी आकी कडन देखरो छी। हा। तुम गाडी वाळेरी वाळो रे। ए, थोडी गाडी। हा, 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 हा। ए, हे। ए हमार बाप दादा, एकी ती रेते ते, एकी ती रेते ते, न्यायाधीश वेते ते। करत कोनी, थांबो मारो समाज। हा। वेतडू घर जारो। हा। वेतडू घर जारो। घर जारो। हा। नी मामी, नानी। हा। वेतडू, तू चोटी रोज पाणी का पीदी? पूरा होंगोळी करन पिले ना। चोटी रोज का पीदी? हा बर। आपणे घर पामणो आयो म्हणजे अतिथी सद्गुरु आयो, महाराज भक्त परायण गुरु मार घर आवगो। आयो, आयो। तो आपण नित्य नियम काई करिया, लोटा भरन पाणी लिया। हा। आणि वो संत महात्मार पग धोतानी तीरथ पिया, काई पिया? तीरथ। केरो? पगेरो। पण मार नानी लोटा भरन पाणी लेगी। हा। एक कांक्षा लेगी। उदे। आणि वेतडू रो चोट्टी रोज पाणी का पीदी नानी तू? बड़ी बड़ी जुआ पड़ रही थी। करन पीदी। कळो हमारो इतिहास? कोनी कळो। कोनी कळो। अरे पड़ोस। हाव। पण आ बाते ती कळे वाळो बटे छे। हाव। सेन कळे वाळो। तुम्हारी हवेली वाळो रे। हा, हा। ए, हे। हा, हा। गाडी। ए, हमारी वात के तो छाती फाटच, छाती फाटच, हुरदय दाटच। हमारी वात के तो छाती फाटच, छाती फाट, हुरदय दाटच। कुण लगायो मुंडेन? हा, हा। मारी हवेली वाळो मारो। आहा। गवडी। आओ। वेतडू लवलेरी घर आवगे। वा। वेतडू लवलेरी घर आवगे। तम बसारे को। हा। तम बसारे को, छोरा र। कुठे लाडते? छोरा र, वन पूर्व दिशान बसारे र। हा। छोरी र। वा। वन पश्चिम दिशान बसारे र। हा बडे। पण तम वलटो सलटो बसारे का हा? बसारे का? छोरार मुंडो घरे सामू। हा बडे। छोरार मुंडो घरे सामू। घरे सामू। वा। छोरीर मुंडो सूर्या समोर। सूर्या समोर। हा। अन मंदे माई मेले संदूक। वा। अन वो संदूकेम बंदूक। हा। पण तम हानू को बसारे? वा। छोरान घरे सामू मुंडो करनच का बसारे? हा बडे। छोरीन? ओवरी मुंडो करन का बसारे सूर्या सामू? कळी हमारी वात? कोनी कळी। कळी हमारी साकी? कोनी कळी। कोनी कळी। हा। कळाय सारू तमेन दोई लायचो। हाव। कळो तो आप। कना? हा, कळाचे 5-1 मिनिट। अब कळेवाळा छ हमारी वात। हा, से वात कळेवाळी। हमारो सेवा भाया कतरा दन गावडी चरायो। हा। हमार सेवा भाया कतरा दन बचो, कतरा वर्ष, कतरा मीना, कतरा दन बचो। वा, वा। ओ। हा नी। से वात आप कळेवाळी। महाराज मुद्दो मांडो। हा। पीळी पिलोणेरी वेल ये। वा, वा। सातणो काळ, ऊ समय कुणसो र, ऊ काळ कुणसो र, वा। ऊ वेळ कुणस र, हा। अन ऊ गीत बोले टाइमिंग कुणसो र। वा। कना बोली। मुद्दा जाहीर सामने ना। हा बडे। हा। नी तो वा। काई वेवाळो छ। सारी रात जागली, हाती काई नाही लागली। काई लाभेवाळा छेनी। छेनी, छेनी। अतरा घणमेती महाराष्ट्रेती महाराजेन बलाताणी। वा। तमने काई मळेवाळो छेनी। हा बडे, वसो मेलाय। मळी चाणू। मळी चाणू वसोरे भजन। हव। ती सोबती नुच चले जा रे। वात कळी चाणू। हव। वात कळरी कोनी हमने ना। कळरी कोनी। कळी कोनी साधुरी संपत्ती सजन हमदन एलाके। हा, हा। ए धन कमाएला। ए हे हे, कोनी कळी रे साधुरी संपत्ती सजन। ए, ए। कोनी कळी रे साधुरी संपत्ती सजन। ए वेंडो धन कमाएला। आओ, कोनी कळी साधुरी संपत्ती। ए। साधुरी संपत्ती कळगी। हा। योगो भजन। साधुरी संपत्ती काई छ? हा रे। साधुर संपत्ती केन के? वा। साधुर संपत्ती काई छ? अरे कुणसी? हम तो धन कमाए लाकेती। हा रे। हम धन कमाए लाकेती। वा। हा। धन। कोनी कळी साधुरी संपत्ती। हा, हा। साधुरी संपत्ती गोरिया रे कन। ए पोरा, हा, हा। भक्तीमा खुना नाको सोतारे बाळेन। कोनी टाळो खादो विठलेती सजन। कोनी कळी रे साधुरी संपत्ती सजन। आओ, कोनी कळी साधुरी संपत्ती सजन हमा। बस साधुर संपत्ती केन कळी? वा। साधुर संपत्ती केन कळी? केन? साधुर संपत्ती कळी एक गोरोबान। गोरोबान। साधुरी संपत्ती कळी। हा वा। एक गोरोबान। वा वा। बांध खुंद नाको वोरे सोतारे बाळेन। खुंद नाको। कोनी टाळो खादो। विठलेती सजन हमें। हा। धन कमाए लाखेती। कोनी काई? वा वा। हा। धन कमारे से आपण लाखेती। हा वा। धन, धन, धन। हा वा। ओ तुकोबाराया को। हा वा। तुका म्हणे धन। अन धनासाठी गेले कैकाचे प्राण। ढेर कमायो शेतीन वाडी। ए हे, काचेरो बंगला बेटान बोडी। ई पाप वेरो चला केती सजन, धन कमायला। हे! हा, हा, हा। ए ढेर कमायो शेतीन वाडी। काचेरो बंगला बेटान बोडी। समाजेन झुकारे झोके दिता। हा। कोनी? हा, हा। हाओ। भारी कमायो शेतीन वाडी, काचेरो बंगला बेटान बोडी। धन, धन, अन धनासाठी गेले कैकाचे प्राण। पण कळी कोनी साधुरी संपत्ती। अन संपत्ती केन कळी? दीकड वरे गेच। मार टाइमेन का तू दंडा लेन उभो रे जायची? हा? हा बा। साधुर संपत्ती केर कन? वा। गोरोबार कन। गोरोबार कन। आजी केर कन? आजी केर कन बा। हवा। हवा। तुकोबाराया कन। हवा। जरूर। साधुरी संपत्ती तुकारामे कन। हा, हा। ए, हे। शैतान कर दीदो गोर गरीबेन। अशी करगो जगेमा भगती, धन कमायला। वेगो एक करगो। धन कमायला। साधुरी संपत्ती कबीरेर कन। सोतारे बीरेन वेगो वाणीरे घरेन। ए मामा, ए मामा, ए मामा। कमालेन काटो हातेती सजन, धन कमायला। कोनी कळी रे साधुरी संपत्ती सजन, धन कमायला। हाओ, महाराज आयेवाळा छ। साधुर संपत्ती केवाळ छ। हा। महाराज आयेवाळ छ। वा। सेवा भाया कतरा दन, वा, बचो। कतरा मीना, कतरा दन बचो जो कुण केवाळ छ। काई, काई। महाराज आयेवाळ छ। वा। पीडी पिलोणेरी वेळ ये, सातळो काळ पडिये, भम जाया ये। हा। सुखी रिये तो मल जाया ये। वा। ई गीत कनारो छ जो कुण केवाळो छ। हा, वा। असो काई बाग छेईचा। वा। म मोटो छु, हा, हा। म वाघ छु, हा, वा। म लहानपण दे रे देवा, मुंगी साखरेचा रवा, कोनी भी आ प्रश्न, हा, करेवाळो छेनी। छेनी। आपले आपण करावे सोडवण जर तम केते वियो, हा, तो म डबलेर फेरी माताणी मार प्रश्न म छोडे। वा। आजो, आजो नी भाया बोलो दिया, आजो रे। हा, हा। ए वो, ए वो, यार, आए। आओ। जय गोर, जय बंजारा, जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब। खूप सुंदर कार्यक्रम होता। वा, वा, वा। हा, आज वच भजन। भजन वच। आज नगदीच पण। आणि आब तमेन कळच। आब तमेन कळच। कळच। आणि माणिक महाराज बळच। हा। आज भजन वच। वच। आज तमेन कळच। वा रे वा। माणिक महाराजेर आज, हा, बळच। हे दे तू उतरायचं। हा। बळच। काय? 3 वर्ष वेगे जात आरोज। हा। दुमार आई नी आब। सट सदरन, सट सदरन जारोच। 3 वर्ष एक सारखो शरीर छोर। हा, आज उतरस पण। आज काही खरो छे। पीडा फडका। पीडान काही वानच छे। हा। गावडी सेवा भाया चराय कोनी। के गो? केरोच। चराय कोनी घर साले तीन। सेवा भाया गावडी चराय कोनी जना ई कतर। येर घर साले ती सेवा भाया। सेवा भाया येर घर साले। हा, येर घर साले ती। ई ध्वजोपतीर वलाद छे नी? हा। ध्वजोपतीर वलाद छी। हा, सेवा भाया ओर घर साले ती रे। हा, वो भेजराई भारी बोलरोच। हा। भेजरा। मुठी ती फिचली भेजरा मुठी ती। म्हणून मुछेच्या काय दोईनी बी। छे। भजने तारीख न लागे। मर्दानी लोकुर भजन छ। हा। मुचेवाळे रणवीर लोकुर भजन छ। वा रे वा। बगर मुचेवाळे रे कधी भजन बोले लाग भडा, काही विचार छ काय बात। बगर मुचेवाळे जागा कतच। कतच। रेले। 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 हा। हाटे मग। वा रे वा। अन आजी कच की सेवा भाया गावडी चराय कोनी जना हैदराबादेन, हा, मुसलमानेर वावर खरायो, बाशियारो। बाशियार वावर खरायो। अन जना सेवा भाया कुळ र दुसरो र काई? कोनी, कोनी। जना ही टोप घाल मेलो तो माते सेवा भायारो। काही विचार छ बडा वातेरो। वा रे वा। झुकती है दुनिया, झुकाने वाला होना। हा। अन उत्तरन प्रश्न कच। म्हणजे एक वात हार दागी महाराज। काई? भयानक जत्रा भरावी। भयानक जत्रा भरागी। दादीन पोत हाटेन गे। हाटेन गे। हाटेन गे। हा। जत्रान गे। जत्रान गे। जत्रा कर लीधे। जत्रा कर लीधे, जत्रा करन घरे सामू निकळे। निकळे। कोणता बिचू वेसरो माटी है। एक माटी जो कोण रबलेर विचू वेसरो। वेसरो। हा। पोतो रोयेन लगो। रोयेन लगो, दादी। हा, मन विचू दरा कला। मन विचू। मन रबलेर विचू दरा। दरा। वो तो मार सरीक दी हुबे ते। हुबे ते आळशी। बाप रे कला को आता रबलेर डुप्लिकेट विचू वकच कला, ओरिजिनल तो खूपच वक्ती कला। ओरिजिनल तो खूपच वक्ती कला। पोतेन खेळला। हा। बाबा। बाबा। ए गोल्या। आज पिसा छेनी। आज घर जावा। आणि सवार परबाती जाताणी जत्रान आवा। जत्रान आवा। तोन आते आते विचू दराऊ कला। विचू दराऊ कलावो। हा, दन चले गे घर। चले गे घर, पण दी आळशी आत हुबे जकोण काही किदे, अब ओरिजिनल इचू वकच कलागो। हा। गे गटला माई। हा। गटला माई गेन दी नशेर डब्बा लेगे। वा रे वा, काही नानक्या, काही मोठे, काही काळे, काही धोळे भरन ताणी। अन अलग अलग लियाय। दुसरे दन आन बेस गे। बेस गे। अन आई डोकरी। अन जत रबलेर इचू येचरे ते वतच बेस गे। अन गोल्या। आई डोकरी। बेटा तो आंगडे विचू लेल कलागो। हा। विचू लेल। लेल। आई डोकरी। हा। मस्त प्रेमेती की ना। प्रेमेती की। दादा। हा। विचू केवढ्याला? केवढ्याला? आजी कलागो 10 रुपयाला। 10 रुपयाला। डोकरीन वाटो दशेन केरोच, नानक्या पाचेन दच। नानक्या जरूर पाचेन दच कलागो। 5 रुपया काढीन बाबा, हे 5 रुपये घे। हा। अन लहानसा विचू। दे कलागो। जना वो विचू वेचे वाळो काही को। हा। आजी माय। हा। लहान घे। च्या मोठा घे। दणका सारखा छाय कलागो। ए भिया। पण तू तीन वेळा आयेची नी। हा। म एकच वेळा आयेची, पण दणको सारखोच। सारखोच। अन तूच केरोची सेवा भाया गावडी चराय कोनी, सेवा भाया गावडी चराय कोनी, सेवा भाया क्रांती र, क्रांती र, पण कुणसो क्रांती र? हा। चार जागे पर लढाई मारो हमार सेवा। चार जागे पर लढाई मारो। वा रे वा। कासारा घाटे। कासारा घाटेन। भीलगामेन। भीलगामेन। हैदराबादेन। हैदराबादेन। दिल्ली। दिल्लीन। हा। वतेती जीतन आयो। जीतन आयो। पण सेवा भाया गावडी चरायो। हा, गावडी चरायो। सेवा भाया गावडी गोरमाटीन दिनो। हा। अन गोरमाटी, तमेन तो मालम छ बापू, गोरमाटी गावडी पर लदणी लादे कोनी? लादे, लादे। पण सेवा भाया कन गावडी छेनी कच माणिक महाराज। हा, ऊ केरो तो नी हवाल। अन ऊज भजन बोलरो तू, धोळी धोळी गावडी वाळो रे नायकडा। हा। काई खोटो न काई खरो न काई मेळच कोनी कळरो भजनेरो। बोले तो नी, तू का कळे की पण करू। देख तारो लारे रीती आसर जवान छोरा, कोण कीदो तारो। ए, ए, ए। बोल, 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 कीदो तारे रीती आसर जवान। ए भाई। हा, हा। ए। शेरे आगाड्या वेते ते व्यापारी, वेते ते व्यापारी। ए व्यापार कीदे सूर मोतीरी, सूर मोतीरी। ओ बारा रे दाई सवासर जवान छोरा कोण कीदो। करण? हा। माणिक महाराज केरोच पिढिया पिळलोणी ये रे। वा रे वा। ई गीत कना बोली? ए, ई गीत कना बोली? पछ धोळी धोळी गावडी वाळो रे नायकडा। हा। ऊंची ऊंची माडी वाळो। माडी वाळो। गोरकन लकमेलो। ई कना र गोरमाटी। हा। आणि ई कुणसी तारीखेन र, हा। कतरा दन माडी माई र, हाव। कतरा दन लदणी लादो, वा रे वा। आणि कतरा दन पाल मांडो, आणि कतरा दन जकोण काय को सेवा भायात, हाव। जंगलेती ढोर चराय। ई माणिक महाराज केवू? कच, कच। हा? कोण मालम छ? कोण मालम छ? कोण भजन आवच? आवच भजन। हा। आवच। वा रे वा। आवच पण आज। हाव। आतेती रातोरात जावच। परभाती जावच, मुंडो धोन वो। हा। जावच। वा रे वा। पण कु जावच वो? कु जावच? वो साडी पेरन जायवाळो। वा रे वा। फेटिया पेरन जायवाळो। हा। हा, हानू जायवाळो। देख तारो लारे रीती आसर जवान छोरा कोण कीदो तारो ना। ए गावडी पर लादे ते लदणी, लादे ते लदणी। फुटेला रे दिवे ती याडी सगुणी, याडी सगुणी। काही वगम केरो तो घरा शार जवान छोरा कोण कीदो तारो। गावडी पर लादे ते लदणी, लादे ते लदणी। सोबत भगवती याडी सगुणी, याडी सगुणी। काही वगम केरो तो घरा शारे जवान छोरा। कोण कीदो तारो नास। भेनोई? हा। सेवा भाया तो गावडी चराय कोनी। हा। पण गराशा कोण दिनो बी? गराशा कोण दिनो रे भा? हा? विये माणिक महाराज शिल्लक जना। शिल्लक विये। हा, हा। वरकन रनी 3755 गौधन। अब जी तो शास्त्र केरी छ, ई तो आपणे गीता माई छ। हा। असे घोळ घालेवाळ लोक तो आपणो ग्रंथ कोनी लकाई दिने। कोनी लकाई दिने। हा, ई खरो छे, ई खोटो छे, ई लबाड छे। हा। हानु केकेन तो हमार लिखाण कधी हुई कोनी। कोनी हुई। अन आज हमेन ऊच भूल पड री छे। हा। कधी कधी नासई करेवाळ रच। वा रे वा। हा। हा। हमारो इतिहास छेनी लिखाणे मा, मारे सकाले माय। ए हमारो इतिहास छेनी लिखाणे मा, मारे सकाले माय। वरो तू तो करला विचार रा जवान छोरा। अतरा कोई सुंदर, हा। अतरा कोई अनुभविक लोक रा हमार। वा रे वा। खडी माईरो ससिया मारेवाळो गोरमाटी। गोरमाटी। सायंटिस्ट आपण निकळो बी है। हाव। पण सायंटिस्ट मातो ये गोरमाटीरो अंगड्याती। अंगड्यातीच। ससिया जरी दिसागो तो जागृत करन मारे। जागृत करन मारे। निंदे माई लकडी कोनी मारे वा। हा। कोनी। अन हम केरेचा की सेवा भायान दोष लगारेचा। हा। कवडी मोठ वात छ। वा, वा, वा। अरे पण देखा, हा। गोरमाटी काही आजकालेर छ काही? छेनी, छेनी। गोरमाटी तो कई काळेर छ। कई काळेर छ, इसवीसन पूर्वीरो गोरमाटी छी। इसवीसन पूर्वीरो गोरमाटी छ। वा रे वा। सिंधु नदी काठेरो गोरमाटी छ। आओ, सिंधु संस्कृतीरो गोरमाटी छ। हड़प्पा संस्कृतीरो गोरमाटी छ। पण हमान, हा। हमार राज कोईतरी चोर लेगे। हमार राज चोर लेगे। वा रे वा। कारण हमेन, हमेन दिशा भूली वेरी छ। वा, वा। हमेन वताय एक, हाव। अन करनाके एक। हा। ये मनुवादी वाळो जो कोण? वा रे वा। हमार नायनाट करनाके नायनाट। करनाके। देख तारो लारेर इतिहास रा जवान छोरा। पेना मारो गोरमाटी रमतो तो होळी, हा। वटाला डबडा वा रे वा। मारतो तो ठोळी, हा। आध्यात्मिकेरी बोलतो तो लेंगी रे जवान छोरा। वा रे वा। एकेमेकेन गाळी द। हाव। पण गाळी कशी देते ते वो? ओ, लेंगीर पडदे माईन गाळी। लेंगीर पडदे माईती। आध्यात्मिक गाळी। आध्यात्मिक गाळी देते ते। हा। हा। वा रे वा। जत मत रोवत गोकुळ नगरी। ए नगरी कुण कुण वलमगे। ओ नगरीम सेवा भाया वलमगो। जेता भाया वलमगो। हाक पडी रे आई वाळेरी। सोता वाळेरी। जय बोलो रे लक्ष्मण बालाजी। बालाजी। हा? हा। ये लेंगी बोले वो लोग। हाव नी। सेवा भाया कसो रा हमारो। वा रे वा। हमारो सेवा भाया। हाव। आवडा कोई मोटो कार्यक्रम चलोगो। हा। भेद कोनी रा हमार सेवा भाया कन। हा। मस्जिद मंदिर गुरुद्वारों में बांट दिया भगवान को। मंदिर मस्जिद गुरुद्वारों में बांट दिया भगवान को। धरती बाटी सागर बाटा, मत बाटो इंसान हो। वा रे वा। लोई सारको छ कलागो, हर एक मनक्या जरी विय, हा। तो लोई एक छ। एक छ, एक। हा, केनी? वा रे वा। वाईट शब्देती बोलो मत। कोनी। सेवा भाया को। हा। जाणजो। छाणजो। छाणजो। पचत मानजो कलागो। केनी? भजो मत। केनी? बुझो मत। कोई केती कमी छेई कलागो। हनु को सेवा भाया। हा। अन हम तो केरेचा सेवा भाया। वा रे वा। सेवा भाया। हाव। क्रांतिकारी र। र। पण कना र? हाव, वेळ आई जना। वेळ आई जना र। वा रे वा। अत्याचार कोनी किदो पण। सेवा भाया अत्याचार केपरीस कोनी किदो। कोनी, कोनी। सेवा भाया हनु को कोनी। हा। क भा? हाव। केनी मन तोडन बोलो कोनी। कोनी। हा। वा, वा। क्रांतिकारी र, पण वो कुणसो क्रांतिकारी र? हाव, सद्धर्मेती क्रांतिकारी। सद्धर्मेती क्रांतिकारी र। खरे तत्वेती क्रांतिकारी लढो। हा। हा। पछ ओर सारू। वा। आपणे लारेरो इतिहास जर देखेर जर वियत तो? हा, एक ना जना वो काळे माई जकोण, वा। आसो एक मोटो व्यापारी र। हाव। कोण? कोण वेतो? आसो एक मोटो व्यापारी र। जेन महाराणा प्रताप। महाराणा प्रताप। वा रे वा। वसे, हा, लोकुती जकोण। हा। पंगा लेलो। लेलो। हा। वा वा। वजिक। हाव। तेज बहादुर सिंगेर मुंडी काढताणी दिल्लीन जकोण चांदनी चौके माई लटका मेले ते। हा, वो छोडान लायवाळो। वोन छोडान लायवाळो। गोरमाटी। एक गोरमाटी। वा रे वा। हा। सीकेर मुंडी छोडान लायवाळो गोरमाटी। सीकेर एके धडेर तीन भाग कर मेले ते। वा रे वा। जकोण गावडीर गुणी माई लादताणी लाद, वो सीकेरे ताबेन देवाळो ई गोरमाटी छ। गोरमाटी छ, गोरमाटी। अन हम केरेचा गोरमाटी गावडी चराय कोनी। गावडी चराय कोनी। उई बी काई लबाडी बी काई गावडीर गुणी माई लाय दो। अरे गावडीर गुणी मुंडी सीकेर लाय दो को काई लबाड छ काई? हा। हा? पछ करण केर छ। वा, वा। वर विचार करा, विचार। करे हे। आणि विचार करतानी चाला, विचार करतानी। चाले। वालोरी पडी बिया करेला दिलडी रा, पिसा देन पुळकाव करी राय। ए वालोरी पडी बिया करेला दिलडी रे, पिसा देन पुळकाव करी। वालोरी पडी बिया करेला दिलडी रे, पिसा देन, ए, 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 ए। हा, हा। वालोरी फळी बिया करेला ती लडी राय। पिसा देन पुळकाव करी रा। वालोळी केरी, वालोळी। हा। इचकावळी वालोळी केरी, मांडवा पर फेरली वेजगो। हा। अन वो करेला न केरी। वा रे वा। पिसा देन कुण कडी खाव कलागो, मन तो कोई तोड़ ले जाव, कोई नंगावा कर ले जाव। हा। पण वो इचकावणीन मालम कोनी रे। हाव। करेला मोल का वकच। का वकच। हा। ओर माई गण काई छ। करेला माई गण काई छ। हा। कडी खाव। वा वा। मोल लेन खावच लो। हा। पछ? वा रे वा। हा, वन लोकून मालम छ। हाव। कसंही शुगर रे। हा। शुगरे वाळे मनक्यान 8 दनेम दी वणा तरी खाणो। करेला खाणो लागच। वा वा। हा, डॉक्टरच कच वन। हा। वालोळीर फळी खान काही करेवाळच। काही। काही पेटेम बिगाड करलेवाळच काही। हा। पण करणे भजन केरोच। वालोळीरी फळी बिया करेला दिलडी रे, पिसा देन पुळका। ए वालोळीरी फळी बिया करेला दिलडी रे, पिसा देन। ए चीर नाके वालोळीन, फर नाके नूण। आचो भलो मरजा होत करा, करा, करा। कवडा मोटो तमारा माई गुणारा पिसा दे। ए वालोळीरी फळी बिया करेला दिलडी रे, पिसा देन पुळका। वालोळी? हा। वालोळीन चीर नाके। वा रे वा। चिरन? हाव। ओमाई? वा, वा, वा। हळद नाक दिने। नाक दिने। मसालो नाक दिने। वा, वा, वा। नूण नाक दिने। थोडी नाक दिने। थोडी नाक दिने। हा। हा। वा रे वा। पण करेलान? हाव। करेलान जेन मालम छ काही खायारो, जकोण काटन, हा। बगर नुण्यार, हा, आंगड्या भुंजच। भुंजच। आणि जेर नंतर हाव, खावच। खावच। हा। तेल मसालो नाकताणीन खावच। खावच, जना ओर बीमारी जावच। ओर बीमारी जावच। जावच। वा रे वा। करण ये काही काही हाताती बीमारी लगावच। ये हाताती बीमारी लगावच। वा रे वा। पण करण केरच, हाव। करण केरच, पण मरच्या जकोण शिके माई। हा। मरच्या शिके माई टर टर करो ठालो पालो। म? हा, म? वा रे वा, कला म पंतप्रधान चुक लागो। हेटेरो मरचे। हा। ऊ टरटर कररो। हा। म काई कमी छु काई केलागो? काई कमी छु काई? कोनी। अरे वा। पण तारई बी वेळा आयेवाळो छ नी। अरे वा वा, तार नंबर लागेवाळो छ नी। तार नंबर लागेवाळो छ नी। हाव। हा। अरे वा। देव तो आचे आचेन कोनी छोडो। हा। तमेन हमेन काई छोडेवाळो छ? काई छोडेवाळो। जब जब होत है धर्म पर हानि, अवतार लेती है उमा भवानी। जना जना धर्मेर ग्लानी वच। अरे वा, जना। जना अवतार लच। वा वा। हा। अवतार लच। अवतार लच। जेर जेन। जेर जेन। हा, जेर जेन गुनो दच। दच। अरे वा। वर सारू मनक्या। हाव। सुधरेवाळो लागच। सुधो र सुधो। हा। हा। नी तो। अरे वा, आचे आचेर मलाळ कोनी लागो। आचे आचेर मलाळ कोनी लागो भेना। हा, बुडे से दुकडागे। हा। हा। पण भेनोई। हा। एक दन काई हेगो। काई हेगो? कागला जको। हाव। एक झाडे पर माळो मांडो। मांड मेलो। कागला झाडे माळो मांड मेलो। मांड मेलो। अन वन किडी केरी। हा। किडी जता जता अन केरी, ए मासा। हा। ए मासा। येत। येत माळो मांड मत केलागो। माळो मांड मत। पण कागला। हो गाडीती हाटा नाको। कागला केरो, हुई। मन काई केरी छी तू? तोन काई मालम छ केलागो, हिचकावणी ये झाडे काई तार ताबो छ काई केलागो। वा रे वा। ए मासा, सांभळ रे, मांड मत रे केलागो। मान रे मार वाते। कागला मानो कोनी। हाव, माळो मांड दिनो। माळो मांड दिनो। कागली पिला काढ नाकी। पिला काढ नाकी। इडा मेलन पिला काढ नाकी। आणि 16-17 दनेर पाणी काई पडो। हा, लारेर झडी। लारेर झडी। अवदानन वाळ। अवदानन वाळ। अन ओर माई पाणी। ओर माई पाणी। हाव। आयो पाणी। हा, छुटी वाळ। छुटी वाळ। एके चोटेती लांबो लच लिंबेर झाड पडो। पडो। पडो जसी। हा। माळो एके वडी। पिला एके वडी। अन कागली धुंडरी वो। पिली पिला ओन। कशेर लाभच? जना किडी आंगे दिकी, मासा केवडी जारो छी केलागो। हाव, तारस कन आरो छु केलागो। काई वेगो? काई वेगो? तोन कु काई कळो केला, मन माळो मत मांड करन केरी ती केलागो तू। जना आंगेती किडी हासेन लगी। मासा। हा। तमेन उचे उचेर कळच केला, मन हेटेर जमी माई कळच रे, बुडेर कळच केलागो। पछ? हा, ये झाडे जड पोली वेगी ती रे। येर केलागो मेन काई मूळ रच नी। जको येन आदोई खामेली ती। वन आदोई खामेली ती नी, मन कळरो तो केलागो, ई मन कळ। रो तो। वालोळीरी बळी बिया करेला ती लडी राव पिसा दे कुर्ता। ए वालोळीरी बळी बिया करेला ती लडी राव पिसा दे। ए मरचा बिचारो बारी करा मुजोरी। लसणेरी आई ओटा मजबूरी। ए कांदा पर पर लागी गर गर शरीरा। ए। करन एक दन संदू परच वेळ आयेवाळ छ। वेळ आयेवाळ छ। वा रे वा। अभिमान मत करी यारो। ना तेरो भला ना खुद को भला। हा, पाणी माई डूब जाय केलागो डोला। हाव। हा। वा रे वा, पछ किस केलागो ठालम ठेला। बेटे जको। हा। साधारण लोक छे। छे, छे। बेटे जको समुद्र छ। वा रे वा। हा। ए समुद्र छ। ए समुद्र छ। वा रे वा, महाराज भजन बोलेवाळो खाळ्या। खाळ्या। झिलकरी रुंगळा। रुंगळा छ। ई नानकीस वजावाळो, नानकीस मुतरी। उदय। रुंगळीन जर पुळ जर आयो नी, हाव। बातच खळ, खळ, खळ करेन लग जाव। वा रे वा, खाळ्यान दटाव छु। खाळ्यान दटाव छे। हा। म आरी छु। म आरी छु। हा। हसाबेती र। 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 खाळ्या कुमानी येवना। खाळ्या कुमानी येवना। खाळ्या लेनताणी पेटेम घाललच। पेटेम घाललच, पण खाळ्यान अभिमान आयो। अभिमान आयो। हा। खाळ्या फू फू करेन लगो। फू फू करेन लगो। आओ धाटो नंदी। नंदीन जतारो, ए। हा, म आरो छु, झोकेती रेस केलागो। म आरो छु, झोकेती रेस। वा रे वा। जना नंदी आंगेती हासरी। हा। तार सरीक तो कई गल मेली छु केलागो म। नणदोई। हा। तार सरीकेर कई केर लगा मेली छु केलागो म सोई। हा। वा रे वा। ओतेती समुद्रे माई नंदी जावच, अन तरी समुद्रेन फरक पडेनी, जो ये बेटे जको। ये समुद्र छ। ये भक्त लोक बेटे छ। वा रे वा। करन, हा, करन कोनी, जना महाराज को। हा। क भा सगाई कु काई वी। हा। हा। वाया, म्हणजे कान सळोई को। कान सळोई को। राठोडेर छोरा, चव्हाणेर छोरा। हा, कान सुनाई न कान सळोई को कलागो। हा। खर वात। वा रे वा। ई प्रश्न खरो दिनो। दिनो खरो। हा, कधी कधी हमार हानु दिशा भूल वेरीच, वन खरो करणो लागिये। हा। अब हम कधी कधी काचा, हा। कोळी आवे, कोळी जावे। हा, कोळी आवे, कोळी जावे काचा, हा। कोळी आवे, कोळी जावे काचा, पण कोळी आवे, कोळी जावे कोनी। हा, हा। कुळी आवे, कुळी जावे, कुळी माई जोत समावे। हा, धोळो घोडो हसलो पातळिया सवार छ। हा। झुमकी तलवार छ। हा। मुंगे एवढा मोगरा। हा। तली एवढा डेरा। उदे। माईच पातीन माईच पूजा करावं गुरु बाबा सदा सदा। ई हानु गोरमाटी को। वा रे वा। पच? हाव। करन असो खूप उंडो इतिहास छ हमारो। अच्छा। पेनार जमानेरी कशी वेगी रूढी आहे। ए आजकाल जमानेरी कशी वेगी रूढी आहे। ए पेनार जमानेरी कशी वेगी रूढी। तीन चार केंडा ओजी हुंडाम देते ते गावारी। जनारी बोडी। जना घुंगटेरे माईती बोलती ती बोडी ए बेटी करन बघा बोडी। ए। पेनार जमानेरी कशी वेती रूढी या। हा। बेटी करन वगा बोडी। बोडी। पेनार जमानो अलग रे भिया। हाव। अबेर हम संस्कृती कधी कधी भूल जारेचा। भूल गे। तमार सामू खूप संस्कृती छ। अच्छा, अच्छा। पण हमार सामू, हाव, कधी कधी संस्कृती भुलागी। वा रे वा। हम जको हा। आजही बी ओवडी प्रथा छ। हा। आजही बोडी जको जेटेन मुंडो वतायनी। हा। देवरेन मुंडो वतायनी। वतायनी। ससरेन वतायनी। हाव। हा। वा रे वा। कुणसो गाम गे ते आपण? पाचवडे। पाचवडे ना। हा। पाचवडेन गे हम। वा रे वा। पछ वो हमार संस्कृती रे। हाव। जना जको छोरी वाळेन। हा। हम मोल लाते ते छोरीन। वा, वा, वा। हा, तीन चार केलडा। हुंडा। हुंडा माई। गावडी। गावडी। वा रे वा। ये देते ते। छोरी वाळे। छोरी वाळेन। हा। आणि येतडू जको 6-6 महिना आंगाड्या। हा। एक एक धोतीर जोड फाटस तोर। सासरे घर। सासरे मरत तो। वाया रांग। वाया रांग। तू कतरा दन वेतो रामधन? किम देखरो तू? कतरा दन रस रे? तू कतरा दन वेतो? कई रात रोकण रे, नाही सांजच ओटो डिग्री आहे। का? तार घणो आचे छे इच्छा। हा, अबो आया की दोसून। क्विंटल क्विंटल टोपरो खादे का आंगेर जमानेर लोक। अहो, आंगेर जमानेर रे। तू कतरा खादो? कशेर खाय ना, काहीच कोनी मळो। का? तो खातो आहे नी। अरे, पंक्ती बाहेर बाटी कोनी मळी राजा। दे। पेनार जमानेरी गती ती रूढी बेटी करन बघा बोडी। ए आजकाल जमानेरी नवीन पिढी बेटी करन बघा बोडी। आजकाल जमानेरी कशी आई रूढी। 1-2 लाख रुपया बेचे हीरो होंडा गाडी। कमी जादा कीधी तो हातेन हात कडी, बेटी करन बघा बोडी। ए आजकाल जमानेरी नवीन। पेनारो काई हमारो समाज र। हाव। पेनार काई हमार बोल र, हमार काई भाषा र। वा रे वा। हमार काई दर्जा र। हाव। हा? एक नंबर। एक नंबर। हा। जैसे बोलले तैसे चालले, त्याचे वंदावे पाऊले। हा। मार दादा को। काई? बेटा। हा। 4 एकर वावर कलागो दीपाली जारे माई। देना को। देना को। पण नेक कोनी होटो फेरो कलागो। मन नेक होटो फेररो तो। वा रे वा। दादा। हा। अब RR पटल्या कायदो काढोस, मको आपणेन जमीन मळ जावस। होतो। पण मार दादा को, बेटा, जमीन लेन जमेनी। हा। मको कहा जमेनी? हा, वा रे वा। उ जार तार बाप खादोच, हाव। तार बाप नानक्याती मोटो हुओच। हा। अन पच ओर आवलाद तू तयार हुओची कलागो। वा रे वा। उ जार वो टाइम नजर मळतो तू तयार कोनी हेवाळ रस कलागो। वा वा, देख। देखो मार गोरमाटी कतरा ईमानदार छ। कतरा नीतिवान छ। कतरा नेक छ। हाव। हा। वा रे वा। काय हमार समाजेर बोलणो र। हा। 7 वर्षेर डोकरा कंदी, हा। 60 वर्षेर डोकरा कंदी तो 7 वर्षेर छोरा लगस। हा। आंकी माई डग डग पाणी आव जाव। वा, वा। देखो, हमार संस्कृती काई छ। हा। हमार संस्कृती कस र। वा, वा। मारी याडी भेन, हाव। जरा ढावलो करे ढावलो। हा। तो डग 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 रोयन लग जाव। वा रे बाबा। हा। हमार काई संस्कृती र। वा रे वा। परंतु हाव। से भुलागी। भुलागी। काई ढावलो किदे भेन वो? हा। कु किदे। कु किदे। मारी याडी भेन, हाव। ढावलो बोली कु। वा रे वा। कसं बोलली ढावलो? माहित नाही का? सळोई कळते तुला? सळोई नाही कळत? कोरमो? गोरमाटीचा नसाब कळते का? नसाबही नाही कळत। पैशाचा हसाब कसा कळते? हा। पण ढावलो बोली कु। हाव। काई संस्कृती र हमार। हा। काई की मारी याडी। काई की। काई की। डबल गिअर खपकाय रो। फुकट आमेलो छी काई? देख तार आसुली तयार वे गेलो। अतरा कनवळाती रो रो छी तू। ठणको तरी मुडतो आवच काई। हा। हा। वा रे वा। काई ठणको मळी मारी याडी। हा। कु की। कु की। अरे टांडेर नायकेर कुकडेन सेराई। हाव। टांडेर नायकेर कुकडेन सेराई, नायकेन सेराई। नायकेन। नगरीर लोकुन सेराई। सेराई। ई हमारी याडी। याडी सेराई। हा। वा रे वा। वंदरो इतिहास लकाय कोनी। कोनी लकाय। लकाय कोनी। पण का लकाय कोनी? का लकाय कोनी? हम जगले ती रे वा। हा।